निमा गे पता रई कि मला बिफे उल्ला बिटी बिदा मा नन्नर, उल्लू पर्यंत। और उल्ला खल्ल उक्कड़ी भी मा उइनर, और अहड़ा इज्जो भी उल्ला मा नन्नर। तो नंग्है जे पुरखर गही जे डहरे रई, इवंदा ज्ञानी रहचा, औंगे इन्ना नंग जे सिरदरका नाले नू बिफे उल्ला, मतलब नीन 365 उल्ला नू 52 हफ्ता मनी, 52 गो बृहस्पतिवार बरई। नंग्है पुरखर 6 दिन अपन कुल बई गे नना लगे, 6 दिन। लेकिन सातवाँ उल्ला आर विश्राम नना लगिया। धर्मे चाला आयो गही ओहमा पाड़ा लगिया। 6 उल्ला एकासे एक मुक्का में ख़द्द ख़र्रा भाई बहिन एका लेखे मन ती दव मलदव जे कुछ भी मंजा, हुरमी चीजन अउला उपवास पियास ननर की चाला टोंका नू, अखरा नू, ओहमा बिनती नना गे काला लगिया। इन्ना जे नंग चाला टोंका नू, सरना पूजा अड्डा नू नंग जे काला बग्गर। नंग्है पुरखर धरम गही पैतुरी इवंदा लूर रहचा आर गे, इवंदा आर लूरगर रहचर। इन्ना नंग्है नंग बअदत के नंग आ यूनिवर्सिटी नू पढ़चकत, आ कॉलेज नू पढ़चकत, इवंदा पढ़चकत लिखचकत, नौकरी चाकरी बअदत नंग बग्गे बुद्धिमान, लेकिन नंग्है पुरखर आ जोंख़ एड़पा नू, लूर कुड़िया नू, धर्म कुड़िया नू, अखरा नू, एका लेखे नंग्है पुरखर असन लूरन धरचर, अकेलन धरचर, इन्ना नंगा अदिन तो नंग्है पुरखर गही लूर अकिल इवंदे बग्गे रहचा, औंगे आर हुरमी चीजन नियम और धरम ती एका लगियर। औंगे नांग इन्ना और ख़ेख़ेल और बृहस्पति ग्रह एकासे किर्री, बीड़ी गही चक्कर एकासे लगी। बीड़ी गही चक्कर आद मड़ी ती लेका। एरा लगदत ना, एकासे नंग एड़पा एकदम, एकासे नंग खल्ल उइदत, एकासे नंग करम बेचदत, खद्दी बेचदत, जतरा बेचदत, बेंजा बेचदत। और नंगा गे पहियर भी बरनर होले, नंगा गे मंडी ती भतखया, राइट टू लेफ्ट जे बअनर, दायां से बायां नंगा गे जे परिक्रमा जे नंग्है पृथ्वी जे रई और बृहस्पति ग्रह जे रई आद राइट टू लेफ्ट सूर्य गही परिक्रमा ननी। औंगे नंग्है इन्ना नीन मन्न मास नू भी नीम एरोर लड़ंग, लड़ंग भी अन्ने मरगी। नीन अदिन जंगल नू कालोर अदिन हटबा के चिके पैरी कालर केरके। आद फिर तंग्है स्वरूप नू आद बरओ का। क्योंकि हुरमी चीज जे रई आद अन्ने परिक्रमा ननी। तो नंगा गे इन्ना जे सरना धरम के बारे में इसन ता एन बुझबा बेद्दालदन।